हमारे ज्ञानेश्वर महाराज। शाबास। खूप काही सुंदर असं भजन बोलो। वा, वा। तम सांभळे। हा। नामदेव प्रमाण दिनो। दिनो, दिनो महाराज। वही सांभळे। हा। हमारे ये तांडे महाराज। हा, किशन महाराज। हा? किशन महाराज। किशन महाराज। वही भी भजन बोलो, पाहिजे प्रिया। वा। ज्ञानेश्वर महाराज भजन बोलो। वा, वा, वा। तम सांभळे। हा। मार मनेती ये डॉक्टरच कोण किदो ही? हा? बीएससी को डॉक्टर तरी? मन वाटच, हा। एकांदी एकांदी जण परपरन हातांग तोडालिये भजनाम छ। हा। तांडेर भजनाम छ, महाराज लोकुर भजनाम छ। अच्छा महाराज। और मुद्दो देखो तो। शाबास। काई कहू? हा। कुणसे देशेती आयो बणजारिया? शाबास। बोलो नी भजन। हा। कुणसे देशेती आयो बणजारिया? वा, वा, वा। अन वजिलाती को सोहम माझे नाव अन ब्रह्मपुरी आलो। तीन बम काई? वा। हॅलो, भजन बोलत का? वा, वा। काई कहू? हा। कुणसे देशेती आयो बणजारिया? वा, वा, वा। अन लाती काई को सोहम माझे नाव अन ब्रह्मपुरी आलो। शाबास। पण देश कुणसो तारो? हा? काई भजन बोलच भा। हा। माझे कसे गुरु। पण वाटो काई भारती बाई लाल लढत की। वा। ये ना? हा, मन काय चालत हो? सब खेळ जमता, लेकिन अभय के पास भुसंड्या खेळ नहीं जमता नहीं। शाबास। हा? हा। मारो गोर माटी आयो। शेप बीच पानी का न पानी बीच काय का? वा। बरोबर आहे? हा। आणि वो, शो, फो, वर माहिती आहे आज काय? हा। पण म्हणून भजन पटवर। शाबास। मला तो हिंड रे जाऊ। हा। कोणी रे भारी आलोट कज महाराजू। आबोल परदे पाणी आलोटे रो, 12 लीटर। हे ना? हा। आणि वो, फो, वर माहिती निकळोच पाणी गु। शाबास। ज्ञान अंग कवित ज्ञान। शाबास। मग एकच घ्यायचं। हा। कुणसे देशेती आयो बणजारिया केन भजन तू बोलायची। हा, थांब तार हात फुट जाय। नाही। कुणसे देशेती आयो बणजारा केन तू केरोची। हा बा। आणि वजियात केरोची सोहम माझे नाव अन ब्रह्म, तारावडा खेतला भजन्या कोई छे। वा। अरे भेसीन इंजेक्शन दिलो, कोईतरी वेंडोली आहे गेली एवढी डॉक्टर पडली। हा? हा। आणि वाता एक कपट बणजारा कटे होती। हा। छ कटे रोई। कटे रो। एक मूळ स्थान क। का? गोरमाटी आहे कटे ती आहे। कदे आती। अरित राजा छोरी बेटी राधिका। शाबास। हिमालय प्रदेशेती आपणो जन्म छ। वा। लय रांग भजन तू। लय खरो भजन। खास डॉक्टर तुझे दंड। वा। देख भे ना। हे, बोलर बोलतो संडास। हा, नसीबेन जारो चुम रात भरो। शाबास। तोन हनू वाटो काई? हा, कोनी तो लागो बोला। कचे, हा। डोकरी कचे रोई काई? हा। वो पुलिस आतरा भोकनो वेतो काई? हा। अन महाराज काई वो पिढिया भांग्या आतरा वेंडो वेतो। वा। अरे, को घंटा? वा। वो पुलिस आतरा भोकनो वेतो काई? वा। तो महाराज पिढिया भांग्या आतरा वेंडो वेतो। ये मिया, ये कदी ती लोंडा मेले वाळो। भीती होता आज माथे पर। वही उगे तुम्ही मग। केळी हात वरती। अवर लटारी तोंड काय लेणं देणं। उकड गेले बिचारो, आपण बुडो पण दन किनारे। हा, सामळ। हा। अरित राजा छोरी राधिका। शाबास। कतरी कतरा संसार देख लीधी। देख लीधी। भजन पाइंडे साहेब। शाबास। भजन पाइंडे साहेब। वा। तुमको नामदेव, नामदेव गुरु किदो कना? कना। नामदेव, एक बात कुछ और पॉइंट आतच तो कुछ। शाबास। नामदेव गुरु, विठ्ठल भगवान के लागो नामदेवा। हा। पण गुरु करू लागो। वा। पण गुरु सो एक तोंड देन मग बोल रो छु। शाबास। तू मन बोलो कोनी, तू गुरु कर। कर। कोनी देवा, मन तुझी तसराई मन गुरु दुसरो कोई छे। छे। तू मार मन भळगो, तू मन मळगो, मग गुरु करू नी। कोनी बेटा, तू हजी वळखो कोनी रेकला है। हा, हा। तू कोई आये, काई आये तो वळखू चुकला। वा, वा। काचीच वळख्याची? वळखू छु। अरे वळखू चुकला, वळख्याची? वळखू छु। ठीक चुकला, नदीर किनारे जातानी बेसजो, नदीर किनारे जातानी बेसजो, आणि नदीर किनारे पकड़ा तो मग भेट देन आऊ छु, भेट देन। रुक्मिणी वेगी डोकरी, हा। विठ्ठल वेगो डोकरा, शाबास। हातेम लकडी लेलदो, नामदेवा बेठो वेरो, अन नदीर किनारे पगे ती डोकरी डोकरा वा। झोपलेले चाले। जना ई केला रे बेटा, भजन सांभळ रे बेटा, वा। दसेक हात धरे केला हमने ते नदीर माईती पर लंगा धरे केला गो लंगा धरे। केन केला? शाबास। नामदेवेन केला। ना नामदेव केला गो। हा। ए वेंडी। शाबास। कसे नाही चिकला गो तू आता? शाबास। अन तार काई काम चिकला गो, मग भगवानेर वाट देखो, बेग तो बेगो चुकला गो। शाबास। मग तन्ने लंगाई मंगाई छे केला गो, बस लंगाई नी तो लंगाई नी, दसेक तारकन छजुको अन्न धरे एक बेटा। अच्छा। भुकेती मरगे केला, दसेक हमने खायेन धरे केला भुकेती मरगे। मरगे। ए, हा। मार भगवानेर वाट देख रो छु, मार भगवान प्रसाद खाय वाळो केला गो, मग तोन दुनी। वा। करताई डोकरीन डोकरा आंगे सीधान गपत वेगे, ई वाट देखतो, देखतो, देखतो समी सांज वेगी। हा। अन जातानी विठ्ठल भगवानेर मंदिरेम चलो गो। वा। नी भगवान। शाबास। कमी वेंडो चिकला। हा, नी। तोन देख देखन, देख देखन परेशान वेगो कला, तू आय कोनी। हा। नामू? हा। अरे आय तो रे कला मग। वा, वा, वा। पण तू ओळखो कोनी म्हणा। शाबास। ए, आयच कोनी कला गो तू। वा। अरे वेंडो। आओ। डोकरीन डोकरा आय ते नी कला तारकन। शाबास। हा कला गो। पण बेटा कुण रे कला गो? वा। वर सारू केलो जो तन गुरु कर, गुरु। का? जना गुरु किदो, जना भगवान कतरा रूप लिदो। शाबास। वो पोळीन वटान ले जारो जना, वरला नामदेव घी। कचोळी ले कचोळी लेन धातो रोन के लागो भगवान। नाथमा। अरे कोरी पोळी खो मत रे। तार सारू घी लाई छु जना भगवान कतरा भणो जना भगवान रूप कळो की कना। हा। गुरु किदो जना, गुरु किदो। तार भजने पाई शेट मळ जातो ना। वा। तोन भज सांगी भजन्या बळे कोनी ये पण येन कज बवास। वा। ले ले बॉस। हाँ। हमारे प्रवीण जंगल आड़े, एंदु समती 51 रुपया। ब्राह्मण बंगलारी हिंदू शांती, 51 रुपया बहुमान दिल्याबद्दल धन्यवाद। आणि इतका त्या चोरीला देखा, वा। कतरी कतरा संसार देख लीधी। वा। हे हुन लागो। संसारेम काई कोनी परो। वा, वा। संसारेम काई कोनी परो। अतरा वेळा संसारेम करेर रच। वा, वा। संसारेम काई वेळा करेर परो कोनी कलागो। वा, वा। घर आये दिनी। हा। छोरी नाराजेती बेटगी आणि अरिट राजा पूछे लागो छोरीन, बेटा, तू नाराजेती बेटी छी, नाराजेती बेटी छी। हा। कारण काई छ, कारण काई? काई? साहेबा, हमारी वाते में, शाबास। एक बात कुछ बोल देना ध्यान में। भाई वो। साथी वाया करे। साहेबा, हमारी वाते में। हा। माटी वाया करणो नाही, वाया करुणी करणो। एवढी आहे तू। एवढी। एक खेळ है। काय? अरे वाह। ऐसा एक खेळ। हमारे सक्षम जाधव, हमारे भाई अभी शांति हमने ना 21 रुपया बहुमान दिल्याबद्दल धन्यवाद। हा। करतानी पहा, काय दांडकी जोरात गुजगुला ध्यान रे, ध्यान रे। सांभळ बा मारी वाते ना, हा। वाया करुणी करतानी केरी चूते ना। वा भाई बोल। ना बाप काई केरो छ। हा। काई वात रे गोबे। बेटा, तू वाया करुणी केरी छी। वा। येर कारण काई छ? हा। जगेर माई कुण कुंवार रेगो छ, तू कुंवार रेवाळ छी। शाबास। बेटा, हा। जोडा वाळो सेम छ। हा बा। पती आणि पत्नी जोड सेम छ। सेम छ। आणि तू वाया करणो लागच। लागच। आणि तू वाया करुणी करण केरी छी म्हणजे कारण काई? कारण? काई? कोनी बा? हा। म वाया करुणी कलागो। वा, वा, वा। माटी वाया करणो वेनी। वेनी। आणि का? का? म कलागो सदा कुंवार रेवाळ छू। हा बा। म वाया करुणी करतानी। हा। हा, जेन केरे आपण अरिट राजा। हा। अरिट राजा जगमोर दासीन बलायो। बला, बला। जेर नाम र? हा बा। झाला राणी, झाला। राणी। झाला राणी के लागो अरिट राजा, बेटा। शाबास। छोरी के लागो वाया करुणी केरी छ। वा, वा। मनक्यारो मुंडो देखुनी केरी छ। केरी छ। संसारेम काई कोनी परो केरी छ। वा, वा। मनक्यारो मुंडो देखुनी करतानी। वा। मन जीत भांदरी छ। हा। तू आणि मार बेटा। आओ। तू आणि मार छोरी। छोरी। तमने दोईन के लागो म जंगलेर माई एक नानकीस कुटिया बांधू छु। वा। तो जंगलेर माई तमने दोईन रेणो लागे, दोईन रेणो। लागे। येर महाराज पिढिया भांगो। वा। तू भांगो कोनी? हा। हा? येर महाराज भांगो। भांगो। आणि मार आपण वात कसं तो कुटुंब। कनी, कनी। अब मग काही को सर लोक मग नाराज होते बेटे राहायचं। हा। अब हसाणो केलं वात, आपण हसाडीर वातेच हो। हा। आपण हसाडू करायचा, मजा केम करायचा। वा। ई पोलीस धमको आयो, पोलीस आयो। कोई महाराज हांगे नी रे। वा। ई हांगच काय जो घेन मला। को? काही घेते महाराज? कोई कोई महाराज पॅन्टे में तडक दे रे। काय लट करे? काही कोनी केरो। मौन काही कोनी केरो महाराज। मारा डॉक्टर मामा उच्च जाण हेट पडत ना, फरको हेट पडत। हा, उच्च जाण हेट पडत, हांगे ती उच्च जाण हेट पड मेलो युट्यूब दिदो मग। वा। वा। मको वा। हा। ई रामदेव बाबा कधी दिले? घरसांगी नाही। हा। हा, कोनी वेळ उपलब्ध करो दादो। कोनी का? हा? जना। बापेन केतेस। हा। बाप जकोण झाला राणीन। हा। छोरी राधिकान। शाबास। लेलदो। लेलदो। आणि जंगलेम नानकीस कुटिया बांधदिनो। वा। आणि कुटिया बांधतानी वो छोरीन के दिनो, बेटा। बेटा। म मीनामा, दी मीनामा आतो जायू। हा, तार खबर लेतो जायू। तमार खबर म लेतो जायू। जायू। तमने म केतो जायू। शाबास। आणि तमार खबर लेतानी म घरे होतो जातो जायू। वा, वा। तू केज रिची। हा। तू केज रिची। वा, वा। तो वात कसी वेगी? हा। तू केज रिची बेटा। आओ। छोरान मुंडो देखूनी करतानी। वा, वा, वा। गोर माटीर माई जकोण छोरा, आपण छोरा र। रा, रा। जेर नाम र मोहला। हा। मोहला केरो बेटा, मोहला केरो। बेटा। मोहरो नाम मोहन काचा आपण। वा। मोहला केरो बेटा, मोहला केरो। बेटा। मोहन नामेरो छोरा। शाबास। शिकार रमतो रमतो जंगलेर माई आयो। आयो। ये देख पॉइंट साहब। वा। मोहन नामेरो छोरा। वा। ओर बापेर नाम काई रे? बापेर नाम काई? राणी। अभय महाराज गणेश रामजी गणेशेरो छोरा आदमा। वा। हनु केतो लोक। हा। हमारे डॉक्टर मामा, हमारे डोकरा नाम ले तो डॉक्टर ज्ञानेश्वर बापू, वो डोकरारो छोरा आदमा। हा। जो मोहल्ला जावे तो बाबा नायक। हा, ज्ञानेश्वर बाबा नायक। राठोड। बाबा नायक केरो छोरा ज्ञानेश्वर डॉक्टर महाराज रबा। हा, जो राठोड। मोहल्ला जावे तो, हा। ई केरो बेटा, केरो। बेटा। मान गोरमाटी जनाती शिकार रमत आबेती कोनी। हा। जंगल झाडीम रेवाळो गोरमाटी। हा बा। जनाती शिकार रमतो रमतो मोहना काई किलो। हा। तो जंगलेर माई शिकार रमतो रमतो आरो, शिकार रमतो रमतो। अरे। काई शिकार रमतो। मार बापू केरो तो, वा। तू बाई बाई लार लागेच के, खरो खरो तीन तीन बाई एकडी, म एकडी एकडी। वा। आणि वागडा म्हणा बदली निघलो। हा। हा। खरंच मेहनत चालू राव। खरंच मेहनत चालू राव। आवनी, आवनी। खरंच मोहन काय किदो? हा। आई ए राजा राम। मोहन शिकार रमतू, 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 रमतू। वा। मोहनेन शिकार लाभी कोनी, मनक्या जंगलेम फरतू फरतू परेशान वे जावच। मुंडेर माई थूक आ जावच, पाणी तरस लाग जावच, हार जावच मनक्या। हा। मोहन शिकार रमतो रमतो शिकार तो लाभी कोनी, पण मुंडेर माई थूक आवगो, मुंडेर माई पाणी तरस लागेला। वा, वा। मोहन केरो बाबा, नदी नाला कधी जर मन भोगाय, शाबास। तेव्हा पाणी पिऊ तरी कथ। हा। पाणी शोध काढतो जारो, पाणी शोध काढतो। आबे महाराज काय? हा। मग पहिले सुतेन के दिनो मन महाराज केरछे। वा, वा, वा। मग माळ माळ करी, काही बी हमार ज्ञानेश्वर महाराज माळ करी छ। छ, छ, छ। काही बी हम तिको मिको लगावा नी हा। आणि तो जी राजा मन महाराज के आबेर महाराज छो। हा। गामे कनेसी डिग्री आवतो ना, अंदर किंगरी बजावतो। बजाव, बजाव महाराज। अंदर किंगरी बजान कचो। हा। तुला दोन मुलं आहे ग बाई। तो मांगो तो काय परभाती? हा, तू मांगेनी लगाड देव। तुम्ही बचव। हा, तू थैली पकड। पती देवाची सेवा करते। बाई। अतरा कांड मत रे। म्हणजे ऊ काय करू असतो? कांड ये, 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 ये। का केरो छू? हा। मोठपणेम जाओ। हाव नी महाराज, देवीनेम न जाओ। मोठपणेम जर घेतो फजिती वच ना। हा। मार मोट्याडी नाकेती निघती छ। छ, छ, छ। मार मोट्याडी नाकेती निघती छ, मार मोट्याडी मार मोडा पेन के लागणी है। कना वजना हळदी वाया माई, हळदी मळदी गी, वाया नातराम गी, बाई पोरीम गी, तो नकटी बाई आवगी, नकटी बाई आवगी, कच कला। म सांभळी चुकला, मोबाईल माई टीव्ही प्रिया, श्रीदेवी कंपनी, प्लास्टिक नाक मरीच। काही कर पण। मात्र दुसरं लागेल मला। हा। हे बघ। हा। काही कर। वा। कुई कर। शाबास। पण मार सारू। हा, नाक लाग लाव। मार सारू काही कर, पण नाक लाद एक ला। लाद, लाद। श्रीदेवी कंपनी मध्ये मार मोडा अपमान केला हो। हा। मार मोडा अपमान केला हो। बेटा अबे। हाव। मग धुरियान लागन, धुरिया तार आपण खेत वेत रोजच लईची काय केलं? हाव नी। मग मोडा लेलू छू, तू कशा दुसऱ्याने बेसे देती, मग लेलू छू। वा। 4 लाख रुपया ती लेल दो। लेल दो। 2.5 लाख रुपया घरे मेल दिनो, 2 लाख रुपया लेन मार मोडा नाक लेन चलो गो। प्लास्टिक नाक लिया है। वा। 1.25 लाख रुपया ना। हवा। मार मोट्याडी काम। वा। वाया, नातराम, दवाळी, पंचमी, पोळा, मोळा घालतो काही है। काही है। ई नाक नाकली दी। हा। पण आई नाम देख। मस्त, मस्त मारली। हा, नाकली दी तो नाकली दी, घर नव्हे समोर। वा। मोठपण। हा। वटान हाटे झोरिया वटाली दी ना हाटे निकली। निकली, निकली मला। हाटेन गी तो गी। हा। वेंगण लियाणो, टमाटर लियाणो, कांदा लियाणो, मेथीर भाजी लियाणो, शेपूर भाजी लियाणो। ई गी जको गी सुक्या मरचार गली भिड़ी। वा, वा, वा। सुक्या मरचार गली भिड़े भिड़े, सुक्या मरचा काही नणू जाई छे का आपण किलो। ओ सुक्या मरचार गली गी तो गी नो कोरे कन बेसगी। हा। ओ ढगे हात घालून ओ मरचा उतारी। हा। दादा। दादा। एकच पाव। आठ पाव। दादा। दादा। एकच पाव। हाव देख नी, सुक्या मरचा होता आवच नी। हाव नी, हाव नी। हानू भुंज तो फटाफट, फटाफट, पण ही विचार वच। हा। अबोर वाप आयरो। आयरो। मार मोट्याडी शिकणी आयरो। आयरो। अन मार मोट्याडी नाक कोरे तर अजून भर। कोर केला गो बाई। ये काय आहे? ये काय आहे? म्हणे, काय नाही म्हणे, 1.25 लाख रुपयाची आहे असं। काय करू, मार मोडा भरून, मार मोडा भरून कुठं घरात आहे? हा। काय सर? शाबास। पण येनच कच। हा, हा। मग का केरो छू? हा। कधीतरी शिका। शिका, शिका। कधीतरी सद्गुरु माऊलीर ज्ञान ला। ला। सद्गुरु माऊलीर ज्ञान चौथे लगेच लोक फरच। वा, वा, वा। लोक आपले लगेच आधी काही दिले छेनी। हे। अगो फरे ना। हा। जे स्फूर्ती प्रिया काहीच कोनी र। हा, हा। षंड मुंड र काहीच कोनी र। अप तेज पृथ्वी आकाश तो वरती यायचं। यायचं। हे धरती प्रिया काहीच कोनी र। शाबास। जळ थळ सुद्धा कोनी र। फक्त एक गोल आकार नाही। वा। प्रारंभ हुई जको धरती ओते, ओते ती निर्माण वेती आली, तर वरकंती पाणी आयचं, वरकंती पाणी। पाणी कनाती आयचं? वा। जेन आदिनाथ केलाचा। शाबास। आदिनाथ मध्ये कोरिया ताळेर माई, ताळेर माई एक गोल आकार पडतो। वो आदिनाथे एक एक थेंब आपणे परिसना चुरचनी, जो आपण परिसना फुटरे, जो आदिनाथेन परिसना फुटतो, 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 जळथळ भरावो, जळथळ। जळथळ भराय वदने ती ओटे ती वात आली छा। वा। युट्यूब पर वात केरे रोज म तमने ना। शाबास। जे आदिनाथ केरे छा आपण। वा। कोरिया ताळेर माई। हा। ताळेर माई, ताळेर माई। शाबास। एक गोल आकारे संतमुंड पुरवतो। वा। काहीच कोण रे, संतमुंड पुरवतो। शाबास। ओन थेंब, थेंब, थेंब परिसना हुए। वा। आणि जळथळ भराय आपण केरे छा, अब जिनाती आपण केरे छा, अब सायन्स केरोच गे बापू, वो हा। वो गुट्टो। हा, हायड्रोजन बात केरोच महाराज। अच्छा, अच्छा। हा। हा, डॉक्टर छे नी। हा, नी, हा, नी, पण मातीर गोळी ना तावेर दस म्हणजे। हा, वजन मग तावा हमारे भोकरे के बदल। हमारे भोकरे के बदल मग तावा हो। हा, नी, हा। हा, मुको मामा तावा रोच ना। हा। उ पुदिना गोळी देव म्हणून पेटे। आणि आई काढी। ताव किमन पुदिना हार गोळी किम। हा। हा? वा। मग काहीतरी आज जे जे हिशोबेती रचना। हाव नी, हाव नी, हाव नी। जरूर ठीक छ बा। हा, जेना आपण केरेचा अन्न जीव छेनी होती, अन्न जीव छेनी, अन्न जीव ज्योती। हा, हा। आपण केरेचा काई, जू घेन मोहन नामेरो छोरा जंगलेर माई फरतो फरतो आयो। वा, वा। शिकार करी लागी। हा। पाणी तरस लागे लाग, पाणी तरस लागे। लागे। पाणी तरस लागे लाग जना। वा। मोहन विचार किदो, या जंगलेर माई कतरी पाणी मळिय। शाबास। कतरी पाणी मळिय। हा। तेव्हा काई किदो? ए मने रे मालिक दो रे। फरतो, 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 फरतो जंगल परन आयो, कत पाणी मळिय। शाबास। तो नानकी कुटिया दकाई। हा। मन वाटो, एक कुटियाम कोईतरी रच। चालो, हा। आपण वोत जाणो आणि एक गिलास पाणी मागो, एक गिलास पाणी। मागेरो। धने क्या बोलने ना, चलो झालो छ कुटिया पर। बोल, बोल। राधा राणी सुती ती कुटियामा, अन वर दासी वेती झाला राणी बार बेसन। बोल, बोल। पाणी मागेला गोरे भगवान। गोरे भगवान। वो चलो गो। हा। वो जातानी जो छोरी दासी जो बेटी ती बारा, वो दासीन केला गो बाई। हा। मन एक गिलास पाणीच काही दे, केला मन पाणी तरस लागली छ। शाबास। पाणी, पाणी, पाणी करता मार मुंडो सुकारो जो, पाणी द। दा। बिया, हा। कोण पाणी दे देती। वा। पण घरेर माई केला गो मार मालक। हा। मनक्यार मुंडो देखूनी करतानी आता तानी बेटी छ। शाबास। वजी मन देख लिये, मन देखन तू ये छोराती वात करीची काई केतानी मन गाळी दे दिये, गाळी। दे दिया। गाळी दे दिये, गाळी। दे दिया। जना वजी छोरी केरी छ। वा। सामळ भिया मारी वातेन। वा। आयती जू होतो चलो तो वाटेन। बोल, बोल। धुनी तो। आबाई महाराज कर्नाटकेतून डेअरिंग करत। वा, वा, वा। लबाड कोनी केरो, गोलूर मंदिरे केरो छु, स्टेजे केरो छु। शाबास। दावे मिनार 5 तारीख, दावे मिनार 3 तारीख, दावे मिनार 9 तारीख, कर्नाटकेरी 3 तारीख, 25-25 हजारेरी भरी छ मार, लबाड कोनी केरो। शाबास। मग काही मोठपणेती कोनी केरो। हा। जावनी कर्नाटक। 7 तारीख भरी जो, बेसेवर काही फायदोच नाही। समज आहे? जावनी कर्नाटक। हा। हा, छोडी। कर्नाटकेम जावनी। जावनी, जावनी। ओडी हानू छे। हा। असे तीन पुरारी रच। शाबास। असे तीन लोक रच। म रामायण महाभारत ज्यादा का बोलू छु बापू, तो एक वात कूं छु म। वा। मार गाडीम आप जान देख, कथा कल्पतरूर चार भाग पुस्तक पडी छ। जान देख। वा। आतेती निकळो ती, आतेती निकळो की वाचतो म येर लगत जाऊ छु, आप निकळो की। हा। वस्ताना जना नींद आय जना जो पुस्तक मार थमिये। म शास्त्र भजन का बोलू छु? आध्यात्मिक भजन मन आवच दे। हा। पण कती कती वलटो सुलटो वे जावच। वलटो सुलटो लोकून कळेनी, ई एरियानच गाऊ का। ऊ वाजा, ऊ वाजा। मन ऊ पटेनी। हा। म पुराणे भजन का बोलू छु? का? मन रामायण को, महाभारत को, शिव पुराण को, गरुड़ पुराण को, मार्कंडेय पुराण को, मन पुराण को, पुराणे भजन बोलू छु म। हानु पुस्तक असे दी तीन लोकू कन हेट पुस्तक रच, अन दी भजन स्टेज भजन रच। जत भजन चुक जाव, जत हम पुस्तके लाईन देत सामने जत चुक जाव, होते दे महाराज। लाख रख। थांब डोके देच। वा। वर माईती निकळो दोघो मनक्या छु म। काही कच्चे गुरु चेला का वई? हा। ई बी गुरुवर्य गोपीचंदजी महाराज, दिग्रस साखर्यारो गोपीचंदजी महाराज मारो गुरु छ। हा। ओरो शिष्य छु। काही साधा वात छे, पण वाचणो लागच, वाचे बिगर छेनी। ठीक। आध्यात्मिक बी वाचू छु गुरु को, जेन, हा। गुरु कोन केरे छा। हा। पण आध्यात्मिक स्टेप कत वाच तो नेन वही कूं छु म। शिवाजी महाराज। सारी जर सारी ब्रह्मांड येर माई बसाड नाकाछा आपण। वा। तो ये सारी ब्रह्मांड, हा, येर माई बसाड नाकाछा। शाबास। कतीतरी वाती दबलन वेरीच करतानी मात रुकच, कतीतरी करतानी माते लगच बोलो। छोरी पाणी मांगरीच, हा। अब येरकन मोहन पाणी पीवच का न पीवच? शाबास। मोहन पाणी पिलेर बाद काई वच? आंगे बाई, केलो कोनी? हा। कुणसे देश रे बंजारिया? वा, वा, वा। बंजारिया? हा। वैश्याला बोला रे तू। हा। तो बोल। मोहन पाणी पीछे कोनी? वा। तू पाणी पीची कोनी सारा देना। हा। करतानी बोलता बोलता शब्द रस तमाम क्षमा मांगत सुंदर असो कार्यक्रम सुरुवाती आज। जय सेवालाल, जय रामराव बापू, जय सेवाभाया, जय।